नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल। संगवारी हो, एक बार फिर मैं आप मन के बीच में आ गया नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। जैसे कि आप मन मोला लगातार सवाल पूछत रहे हो कि मोर जोड़ीदार फिल्म यूट्यूब में कब अपलोड होही करके, तो ओखर बारे में आप मन ला बताहूँ संगवारी हो। अगर अभी तक आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो झटकुन सब्सक्राइब कर दो, और सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन के घंटी जरूर दबाओ, ताकि हमर चैनल के नवा नवा वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला सबले पहली मिले। संगवारी हो, जैसे कि आप मन के सवाल है कि मोर जोड़ीदार फिल्म यूट्यूब में कब अपलोड होही करके, तो ओखर बारे में आप मन ला बता देना चाहत हूँ, ये फिल्म यूट्यूब में अपलोड नहीं होवय। ये फिल्म ला आप मन कोई दूसर माध्यम से देख पाहू। संगवारी हो, जोड़ीदार फिल्म ला आप मन हा 1 अप्रैल 2019 से एक ऐप के माध्यम से देख पाहू। जी हाँ संगवारी हो, और मोर जोड़ीदार फिल्म के अलावा फुलवारी फिल्म है और तोर खातिर, ये तीन फिल्म जो है 1 अप्रैल 2019 से आलेख मूवीज नाम के एक ऐप में आने वाला है। और ये ऐप ला आप मन कैसे डाउनलोड करना है, तेला मैं आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो। सबले पहले अपन मोबाइल के प्ले स्टोर में जाहू और प्ले स्टोर में जाए के बाद आलेख मूवीज सर्च मारना है और वो ऐप ला आप मन ला इंस्टॉल करना है। आप मन वो ऐप ला इंस्टॉल करे के बाद ये तीनों फिल्म के आनंद 1 अप्रैल 2019 से ले सकत हो। आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो कि ये फिल्म ला देखे बर आप मन ला 20 रुपया चार्जेस लगही। जी हाँ संगवारी हो, जैसे आप मन देखो मोर जोड़ीदार फिल्म, त ओखर 20 रुपया अलग लगही, तोर खातिर देखो तो ओखर 20 रुपया अलग है, और फुलवारी फिल्म ला जैसे देखो ओखर भी 20 रुपया चार्जेस लगही। तो ये फिल्म मन ला आप मन फ्री में नहीं देख पाओ संगवारी। ये घाव देखो आप मन हा, ते घाव आप मन ला 20 रुपया चार्ज दे ला पड़ही संगवारी हो। और आशा करत हो संगवारी हो, मोर ये जानकारी आप मन ला अच्छा लगिस होही। मोर ये प्रयास रहथे कि आप मन ला छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी सही और सटीक अच्छा तरीका से दे पाऊँ संगवारी हो। मैं आप मन के बीच में ऐसन नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके आते रहूँ। अगर हमर ये जानकारी आप मन ला अच्छा लगथे तो लाइक शेयर जरूर कर दे करो हमर ये वीडियो ला संगवारी हो। और कुछ आप मन सुझाव भी दे सकत हो कमेंट बॉक्स में हमला। अभी के लिए मोला दव विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।